तो जय जोहार संगवारी हो, एक बार फिर से स्वागत हे सुग्घर बात में। आज की शुरुआत एक सुग्घर बात से करथन कि मेहनत सीढ़ी के तरह होथे अउ किस्मत लिफ्ट के जैसे। लिफ्ट कोनो समय बंद भी हो सकथे, पर सीढ़ी हमेशा हमन ला ऊंचाई के तरफ ले जाथे। अउ एक बात हमेशा याद रखू कि जब तैयारी अउ मेहनत एक साथ मिलथे, तब जाके किस्मत बनथे। आप मन बहुत बार सुने हो, लोगन मन दूसर के सफलता ला देखथे अउ बोलथे, "यार, ओकर किस्मत कितना अच्छा हे।" अउ अपन साथ जब बुरा होथे, तब बोलथे, "यार, मोर तो किस्मत ही खराब हे।" ये बहुत आम बात हे। अक्सर लोग अपन असफलता के कारण अपन बुरा किस्मत ला मानथे कि मोर किस्मत खराब रहिस, मोर किस्मत साथ नहीं दिस। अगर कोनो मन 5 साल, 10 साल, 20 साल अपन सपना बर मेहनत करय अउ अमीर बन जाय, त देखइया मन ओला किस्मत वाला बोलथे, पर कोनो ला ओकर मेहनत नहीं दिखय, कोनो ला ये एहसास नहीं होवय कि वो कोन से हालात, कोन से परिस्थिति ले गुजर के उहाँ तक पहुँचे हे। जब भी आप मन कोनो ला किस्मत वाला बोलथव, त आप मन ओला एक बहाना के जैसे उपयोग करथव, काबर कि मोर किस्मत नहीं हे, ओकर वजह से मोला सफलता नहीं मिलय। पर सफलता मिलही या नहीं मिलही, ये तोर जिम्मेदारी हरय, भगवान या वक्त के नहीं। अगर आप मन अलार्म लगाए हव अउ सुबह नहीं उठे हो, त वो आप मन के गलती हरय। कोई काम करे के सोचे हो अउ ओला कल बर छोड़ देव, त ये आप मन के गलती हरय। आप मन आराम करे हो, आप मन ला सफलता से ज्यादा आराम करना पसंद हे। आखिरकार आप मन ही फैसला लेथव कि सफल होना हे या नहीं। त किस्मत के बहाना बनाना बंद करव। आप मन मेहनत करहू त आप मन ला सफलता मिलही, आप मन मेहनत नहीं करहू त आप मन ला कुछु नहीं मिलही। हमर छत्तीसगढ़ म बहुत झन मन अपन नाम बनाए हे। अगर मैं बात करंव अमलेश नागेश, आर मास्टर अउ नितेश कॉमेडियन के, त एमन अपन किस्मत के वजह से नाम नहीं बनाए हे। सच्चाई ल देखव, ओमन आप मन ले ज्यादा मेहनत करे हे, ओमन कम सोए हे, कम घूमे हे, फालतू चीज में ध्यान नहीं दे हे, एकरे कारण ओमन अपन नाम बनाए हे। कभी मौका मिलही त पूछू ओकर मन से कि आप मन कैसे सफल होए हो, तो वो आप मन ल बताही कि वो अपन विश्वास अउ मेहनत से उहाँ तक पहुँचे हे। काबर कि कुछ भी करे के पहिली, ओकर परिणाम जाने से पहिली ओमन ल अपन आप के ऊपर भरोसा रहिस, ओकर कारण ओमन सफल हे। जिंदगी में अच्छा समय भी आथे अउ बुरा समय भी, पर जरूरी बात ये हे कि आप मन वो हालात ला कैसे संभालत हव, आप मन कतना तैयार हव वो हालात के सामना करे बर। त किस्मत के भरोसा में मत बैठे रहव, ये जिंदगी हरय, एला आप मन ला अपन हिसाब से बनाना हे। त मेहनत करव, सफलता जरूर मिलही। आखिरी में बस इतना बोलहूँ कि अपन जिंदगी में कुछ अलग करना है तो हमेशा नवा चीज सीखते रहो। और अभी तक आप मन ये चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से सब्सक्राइब करो और बेल आइकन बटन ला दबाओ, ताकि आने वाला हर मोटिवेशन वीडियो आप मन ला सबसे पहले मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।